हलिमली बोया कछलाथो पुनी सकिमिला पुनी हंगुदु देन्दस सकिमिला पुनी खुनु नेवातेस चाकुही वसकी नेगुलिसे त्वात्वाले हलिमली बोया हनिगु चलन्दु त्वात्वाले नारन्द्य गणेद्य मञ्जुश्री कलश थज्यागु थिथि आकृति देका हलिमली बोयगु नेवातेगु छगु बिस्क कथाया पहिचान ख कनी मुस्या छो बकुला बरा चना केगुलिसे चाकुही सकी लैतया हलिमली बोइगु ख परापूर्वकाले नेपाली अनिकाल जुगु व वाया पुसा नाप मधुगुटका थाई वइले नेतो थन कनी मुस्या थज्यागु अन्न जक दुगु व वहे अन्न नेजु धैगु सन्देश भिगु उद्देश्य कछलाथो पुनिले थिथि अन्न तया द्यतेगु आकृति देका उकिया त प्रसाद रूपे नेगु चलन जुगु धकान थया तगुदु नेवार समाज दुने सकिमिला पुनिया त छगु महत्वपूर्ण गु पुनिलिसे संस्कृतिया रूपे कया वइचुगुदु